भैया लोग कैसन बाड़ा अच्छे होगबा ठीक है होगबा भाई। अब भारत वो ऐसन देश बा जहाँ बकचोदन के कमी बिल्कुल नहीं थे। आज हम बात करब देश के सबसे बड़का बकचोद मने ऑल इंडिया बकचोद। ई बकचोद कम्युनिटी बकचोदी के नया आयाम 2012 से लिखत आ रहल बा। मने जाना तोड़ा कितना बढ़न टाइम से ये शुरुआत करब एकरे टीम से। एकरे टीम में बा मुटका सांड, करीबा बानर, चुतिया गांड, नाबालिग बच्चा और एगो वर्जिन छाटू। एकरा टीम के मेन हेड बा ई मुटका, जेकरा देख के बस एक चीज दिमाग में आवेला कि भाई बस कर, बड़ा मोट बाड़े रे साले। मतलब जेकर पार्ट टाइम जॉब बा शादी में परफॉर्म करे के और चुतिया बा काटे के लोगन के। देवर सज्जनों, मैं हूं इस फैमिली का एक लौता कजन जिसने स्कूल में डिबेट में पार्ट लिया था, इसलिए मुझे जबरदस्ती बनाया गया है एमसी विद फेक एंथुसियाज्म। गंदा पैचोट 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 पैचोट। अब आवल जाए ई करीबा गांड पर। तो ई करीबा इतना करिया बा कि अब का कहीं कितना करिया बा। ई करीबा अपने शकल की तारीफ करके ना थकेला। अब आइल ई नाबालिग बच्चा। ई बच्चा बस शकल से बच्चा बा। एकरा कारनामा देख के लागेला कि भाई बस अब सही में बड़ा हो गइल बड़े रे साले। What the fuck? एकरा अगला टीम के मेंबर हवे ई वर्जिन गांड। एकर शकल देख के लागेला कि भैया ई तो सही में वर्जिन होई। काहे कि ऐसन चूतिया शकल वाला चूतिया देखे के तो भाई बस कर। अब ई ना देखल जाई हमसे। ई ना सही में ना देखल जाई भाई। सही में ना देखल जाई। बस ना प्ले मत करिए पे। अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ खत्म। तब भैया लोग बस एक छोटा सा मजाक रहला। एक सीरियस लेवे की जरूरत नहीं है बस। तब भैया आजकल के खातिर बस इतना ही। अब कुछ नया चाहिए तो भाई भैया सब्सक्राइब जरूर से कर। सब्सक्राइब कर दिया तो भैया शेयर जरूर से कर। कहीं शेयर ना कर तो भाई का होई भाई दूसरे के कैसे पता चली कि ऐसा चूतिया बना सन जो चूतिया करत बड़े भाई। शेयर जरूर करिए मर्दे। चलो बाय बाय टाटा टाटा।